राम राम सभी भाइयों ने, स्वागत है थोरो एक अपने मिनी व्लॉग माथे। तो सुबह सुबह आई रो दुकाने, दुकाने थी हमें जा रिया गोडाने। तो भाग दौड़ अपने हलती रे हबाळो में गलियों में दौड़ा दौड़ी। तो अपनो गोडाउन है, गोडाउन टाइम में खोलो लॉक, जे सुबह थी खोलियो कोने, जो मायलो लॉक भी दीधो है। बट लॉक खोलो रो मायलो, जो अपने और अपनो गोडाउन शटर करा दो ऊपर। लाइट रात रो बंद करे जाणो पड़े, क्योंकि हेठ और पछे मोरिया बोले रा, बिल आवे पछे एक हाथ लोबो। पंखो वो रो चालू। तो काले तो व्यवस्थित घणो कीधे, पूटो वूटो जमाइयो, बाड़ो कार्टून आवेलो पड़ियो, दूसरे गोडाउन में रखणो, बीजा गोडाउन में। तो काले राते, काले संडे तो राते गया 10, 10:30 बजे घरे। पूरो व्यवस्थित जमावे करे। बाड़ो पूरी जगह कीधी भी जो गोडाउन री हालत पहला बहुत बिगड़ोली पड़ी थी। मैं बाड़ो बोरो बोरो तो एकदम टकाटक साफ कीधो रू। उनाळो आयो रो परे वो वे हवार थी खतरनाक वाळो। हमें अपने लेणो माल, अपने एट घालोला फैन रोड, तो फैन रोड लेणी पड़ी पहला अटा थी। अपने दुकान लेगणी ब्राउन में, ब्राउन में 1.5 फुट री है बाड़ो में अर्थिंग रोड भी सब राखो। करा पाइप काट दिया रा बाड़ने, हमें कहो बीजो माल काटनो वो काटो रो। पंखा रो धकान सूखो ने गोडाउन में आवो, सब्जी सूखो ने ज्यादा पंखा रो धकान मळे। बीजे कड़े बाड़ने जाओ परान ओळे ओळे तो परे होवे दावे जी भूगा काटे। पंखो री बात अलग है उनाळा में, हियाळा तो फिलहाल रालो ओढ़नो पड़े, पण उनाळा रो वो घणो जरूरी है। तो ठीक है भाइयों, करो रो व्लॉग ने लाइक और एड़ा ही व्लॉग देखवा हारू अपना करो सब्सक्राइब। और बस थोरो सपोर्ट चाहिए, थोरो सपोर्ट बस राखो, लाइक करो टाइम माथे, सब्सक्राइब करो रो। ठीक है, थाने मळा वरे नवा व्लॉग में। धन्यवाद, जय श्री राम।